के छा, माता माऊलीन 12 दन वेगे, 12 दन वेगे। हा। पण आपणे आयुष्य माईती सुद्धा 12 दन कमी वेगे छ। हा। जसो औरंगाबादेती गाडी छूटच, वाटे जे जे चालू आव जाव, वत वत उतर जाव, जे जे गाम आव जाव छ। अरे ये माता माऊलीर आज ठेकाण आवगो, वरू उतरगी। जो आपण सुद्धा एक न एक दन ये आयुष्य माईती आपण सुद्धा कमी वेवाळे छा। हा। करताने आज ये माता माऊलीर नामेती आपण या जमाय मेले छा। हा। आणि ओरे नामेर गुणगान गायवाळे छा। हा। करताने सात समळे पण मना ठेचान गोरमाटी सेवालाल महाराज शिवाय दुसरो देव छेई करन आपण माऊलीच के लागे। हा। तो आपण ओनच पकडन थाने या कार्यक्रम ले जावा। हा। सद्गुरुनाथ महाराज की जय। नरसिंह भगवान की जय। गुरुदेव माणिक महाराज की जय। स्वर्गवासी माता की जय। पुढची कार्यक्रम सुरुवात करायचं। हा। तो गणेची सुरुवात करू लागत करन कच। हा। वो 33 कोटी देवता माई वर पेलो वंदन छ। हा। पण मार वडिलांचं मरण ते हो। बिंदो तांडेर पट्टावर डोकरा कती भजन बोलतो तो, तो वो ये मार्केट मध्ये लगावतो छ। हम नौकरदार मनक्या छा। हा। गव्हर्नमेंट नौकरदार मनक्या छा। तरी बी हाई कार्यक्रम में केला बेटा मजा आए, मार लकड़ी कोण उठाए। हा। तर थाने ओर शब्देन मान देन थाने म भजनेन लागलेलो छूं। अरे हमार दिल्लीर मालक चालक, हमार मोठो बंधू माणिक मोहन राठोड, ओती हलको विनायक मोहन राठोड, म ओती हलको रमेश मोहन राठोड, आणि माती हलको जवाहरलाल लालसिंग राठोड, मार काका छोरा छ। आणि यात्रा जे गणेश रखाड मेले धाम गोपीचंद श्यामा चव्हाण, रेवाळो परदरी तांडा। पण उनी गती गती भरतो भडके लाग जाय, कोण तरी मग चालू के भजन केला, वो दामन पकडो, दामन पकडो करता। तो माता माऊली नामेती आपण या जमाय मेले छा, ओरच गुण गायवाळे छा। ये याडी रे नामेती हम, याडी रे नामेती बोला, बोला, माता माऊली रे नामेती हम, याडी रे नामेती बोला, आओ, काई के लागे, माता माऊली रे नामेती हम आये घर मेती गुण गायन। हा, आये ना आशीर्वाद लेन। आशीर्वाद ले तर चांगलं थाई स्वर्गवासी हे माता माऊली आज देवी बन मेली छ। कारण कसं? ए याडी रे नामेती हम आये घर मेती गुण गायन। 12 तारीख। पोलीस येतो, पोलीसेर एक वात पूछू तमनून। कारण की ये देव मनक्या छ समज लो। कारण की ये देव मनक्या बणगे। बस। हा। तो पोलीसेवाळेर वात पूछू तमनून। एक पोलीसेवाळो रे। हा। वोन जेले माई कसं वागणूक कसं रच, कैदी रच चारी वडीती। हा। ए हरामखोर, हरामखोर, असंच वात निकळच। ए हरामखोर इकडे, ए हरामखोर ते कर, ए हरामखोर इकडे होय। आणि हरामखोरच कसं। हा। पच म्हणून लागलो। वोर जको घर आय लागो, जको वोर जळीन बी के लागो, हरामखोर माझे बुट कुठे, वोर सालदार आय तो बी हरामखोरच क, वोर छोरा बारक्या शेती असो वेगो। हा। असो वेगो आणि एक गाडी दरामे तो वोर आपण, हा, गाडी रमेला चला। हा। औरंगाबादला ज्या ज्या हरामखोरला चलायचंय त्या त्या हरामखोर गाडीमध्ये बसा। हा। जसे कोणी ढुर्र करा अंग, चला, बामणगाव आले, बामणगाव आले, सगळे हरामखोर गाडीतून खाली उतरा, आणखीन चला पुढं। हा। आणि कररो, कररो जको वोर बाप देखरो बाजू। हा, सांगरो। छोरा सारखो गाडी हाताळरोच कला, पण हरामखोर, हरामखोरच कररो जा। हा। ये काय भाषा आहे की उठन दी तीन थापडे मार दिनो। हा। मारेर बादे छोरा 1 घंटा भरो रोलो। हा। आणि 1 घंटा भरो रोयेर बादे म्हणजे बी भ्रुम चला। आता एका हरामखोरामुळं 20 मिनिटं गाडी पहिलेच लेट झालेली आहे। हा। ज्या ज्या लोकांना गाडीत हरामखोरांना बसायचं ते बसा। हा। म्हणजे ही घरे माईती वळण यायला आवत। वळण लागलं। पण हमारो माऊली असे ये माईती वचन ठाणे। हा। आपणे सोबत हरिनाम देरो छ म्हणजे एक संते सरीको छ। संतच। हा। हा। तो दारू पियेवाळ जत्रा बी हणो वत्रा से मार खायेन आव जाव, वनूर कन मत जाते जा। हा। कारण मन चालत छ, कारण मग होळी पूर्व जाऊन तू, जे बी कुछ। ये म्हातारे नामेची। करतानी दामू मानसिंग राठोड, हा। ये माता माऊलीरो छोरा छ, येनु समुती 51 रुपया, आणि सुखलाल राठोड, येनु समुती 51 रुपया, आणि माणिक तुकाराम चव्हाण, येनु समुती सुद्धा 21 रुपया बहुमान आय छ। धन्यवाद, धन्यवाद। चालू कार्यक्रम सुरुवात। आपण आवडा भले ये माहिती एक आपण बारकीच वस्तू जर गमागी, साहेबराव ह्या भजनला जाई, बारकीच वस्तू गमागी तो आपण बार बार फरन जावा छा। तो आपण मोठ आवडी भली आत्मा गमागी छ। कारण कसं? अरे ठाणे ठाणे माहिती। एक वात ध्याने मावती चल रे। हा। ये तो एक छेड़ी छाड़ी हूँ देखा। हा, छेड़ी छाड़ी हुआ है। हा। तो एक माटी कढायच्या ना, ये न जायच नाही। भजनेनं कीर्तन। भजनेनं कीर्तन जाय नाही। हा। आणि बाईनं असो छंद र। हा। उजो उठन जाण कसोय मारा लादो एवढो आयलो आपलो आदर से राम जान दे जा। हा। तो ऊ सेरा अंतर जाव। तो पछा एक दन महाराज खूब भारी आये। हा। शिवाजी महाराज आये छे कला वाट चाल कला। हा, ते खेळ पण काय मालम छ महाराज घणो भारी छे। हा। तो चाल कला वाजे तर सामने माने नी, माने नी। पण बळजबरी करून धरलेगी। पण बाई बळजबरी करून ओन धरलेगी। हा। कदा बोल वाटो पब्लिक एम कद बेसा बा। हा। कोपरा से छेड़ी आपल्या भरतो। हा। तो ओर पहले सीधा दाणे बेसगो। बेसगो। पण ओटी के ओन देखने देने माई करणच केलो। हा। तो बोकड्या कने सीख बेसगो। हा। अब येन काय वो कीर्तन खारो न फीको। काय मालम? ही जको डुलकी ले लागो। हा, निंदा लागी हो। निंदा लागी। डुलकी ले लागो। हा। एकणा लीधो, दिवणा लीधो, बोकड्यावर मुंडा के देखे लागो वर्षा। हा। ई मनाती जोडरोच कलावो। हा। हा? मनाती जोडरोच। उ एकणा लीधो, दिवणा लीधो, तिसरीणा काय डुलकी लेन किदो, हा। असो मारो बोकड्यावर माथे बांधे ती। सरकार। धडकन। वो तो झांझा की वो जेती जसो उठो, वसो घर चले गो। बाई घर जान के कहा देखो थांबे कला, काय तार कीर्तन से कला, वो थारी माथा सुधा पड़ा मोटो कीर्तन। का कोई सुखास कला, तू रोज रोज जान थारे। हा। कारण का छ, ये जसो जसो आपणे करणीम रछ, वसो वसो मळछ, ये तो वाते चालू रछ। इली मेरी लिंबोळी कडू करे लारी वेळ हारी। लिंबोळी कडू करे लारी वेळ हारी। काय के लागे? बाळकीसी सरकी म रुज परोछ, माही भारवर पर राम राम रोछ। एकीसी सीम रंग न्यारी न्यारी भरो हारी। नानकीसी तली म भरंग होते। हा, ओर कला फक्त ओनच मालम, जामना बारक्या बारक्या से तो जीते साखी के ते। हा। मामू मामू बाजार को जाना, एक शीशी में दो रंग लाना। हा। तो आपण केते ते जसो इंडा रच वो माई पिळो बी रच, धोळो बी रच। हा। जसो एक शिशी माई दी रंग भर्यो, फक्त ओतरा एकच मालक छ। हा। कारण कसं? हाळो चारो छेळी भेसी भाकरीने काळी धोळी दूध चारो दूध। भाग माई केळी काळी दूधे माई लोळ हारे। संसार सागर डुंगर मोठो। कारण की एक वात ध्याने मावी गणेश केदू का? हा। वो तीच केला, मग वो त्याची परवानगी काढू लागत ना, तो कसं तू कार्य पकडून बोल रो कोनी, भजनच बोल। वो ते कळेल, हा कसे काय, तो काय करू? हा, आते वर 1 घंटा भर भजनच सांभाळी देतो, जास्त काय ताण लय छे जा। हाय, छेळीहून देखणं भजन ध्याने मावरे मनात जास्त कठाय वाते। ते दादा को सरपंच पूजा करते ते नायक, कारभारी, डाय, साणे, ते राखी तो नाही तर खावत, मग काय करा? हा, डाय, साणे, सेवेन, भळण, साणे, लिंबेर झाड हेड। हा, ये, ये, ये। तम 12 महिना खालन देख लो, वडी वर उतर कर। हा, तो या तो लिंबेर झाड हेड जागा की का? चोखो पूर्ण कर। वो तो हनु आटेती राउंड पाड दो, माई प्लस एक चिन्ह मार दो। ओपर मुंडी खर्या मेलन, लिंबे डोळा मेलन, पूजा करते ते। हा। आवडा मोठो नायक भगोळा लियावो, कारभारी अंगार सोडा नाक, आणि मस्त पैकी वो, वसी जातो को सळोई बनाव। हा। सारी कांडे गई प्रसाद छई लोक ठाया, म्हणजे नानक्या मोठे से आव जाव। हा। मारे चुलत काका छ, जको जको हानो हातेम सळोई मेल द। हा। आतच वर्षे आटो लगाए न लगाए, आते लग लगा दे हमने। हा। आतेती चाटते चाटते याते लग जाओ, काय हाते खारो, काय सळोई खारो। मीठो भी भारी लागे वो बोटे में। तो हानो सन्मान से पूजा करने ले। अब सेनी ये भाजी पाना के सळोई सीजरी। हा। वो ठाण ठाणे कारभारी मुंडी भुंजे लागो। हा। भुंजतो भुंजतो आज भुंजाय दिनो, वो ठाय मुंडी कारभारी लेन धागो। कारभारी धागो। हा। नायकेन वाटो ये दी खर्या रे के जको भी चल धाय। हा। वो ठाय खर्यान ला काष्टाम घाली। हा। भुंजतो भुंजतो। भुंजतो भुंजतो। अब काष्टाम घाली दो। हा। आवो खर्या जको खरी म्हणजे को ढेबरे डळी लागली। एक आठ डळी। अब ऊ डळी जको वो कपडा खादी धोती ती पण वो नाही भसड को लारी एक पावना। हा। अब खर्याला अर्ध खायला लागो। नायक सोळो फेरे के मन एवढी एवढी फरक ला राव खर्या हांगो टुन टुन टुन, हा। पण लोक नायक का केतन तो नको घोर। हा। तुका कोण? पर फेरे पर लगे केतन तो नको घोर ना कोण? सेनी एक वाटण भगोला घर लेगो। हा। नायकण के मेल दिनो आणि होटो मुंडो फेरो। हा। नायकण के याडी याडी के लागो। तार पेटे की तम तो न दुखरो लागो। हा। वो कोणी सारी टांडत पूछो वाट कान चको ते के लगा। ला ती खर्यानी कोणी केला त्या ये हो छेळी ची आहो। हा? आखी वाट ये छेळी उंदे घणे वाटे घेणे मार जन मार घणे वाटी मार टांग आला होता। याडी बापेरो पुण्य पावन करू भजन। याडी बापेरो पुण्य पावन करू भजन। याडी बापेरो पुण्य पावन करू भजन। नायक कारभारी मान मन मोटो को नायक तो करन मन वो नायक पति। ती वात धिनेम आवगे। हा। मार मोटो सासरवाडी जको कसनेर। हा। अब कसनेर जको पेन, दोपेर वो खाना खालो। हा। आणि दोपेर निकळो। हा। अब जान घरती जान लियाऊं का ढाळे निकळो। हा। जो वाटे जो हमार सहस्रमुळी घाट छ। हा। हा घाटे मान हेट उतरतू उतरतू जको एक सस्या दखाव। हा। अब वो सस्या यार भड़क भुड़का ढाळे वो पेना जको शिकार दखाती तो वो लानन पर चला जातो, अपशकुन केते थे। हा। सस्या पकड़ लेगो, मारन ढाळे गाडी वाटेम जायस लगो ना, अंधारो पड़गो। पड़गो, हा। हा। आणि कोपरा से एक घर रो, एक डोकरी रो, हा। और खटलेरो घर रो। खटलेरो घर रो माऊली, खटलेरो घर रो। याडी बापेर भुले पछ गाडी वाटेम टेम वेगो। हा। सस्या ले जामेल तो। हा। लटा गिटा काढन खाल्लो काढन लोही वर सारी डिलेट लगा दिनो, वो डोकरीन केदनो, कोपरा सेर घरे वाला डोकरीन केदनो। हा। केलागो, याडी तू येर जरसेक नगाळ बणा केलागो, म जरसेक तांडे फरन आवचू, मने खरा दो, तम बी सारी घर खालो। हा। मोटो सस्या हो। तर ठीक छ केलागो, तू फरन आजो जस लग, ई जो लोटा पाणी पिलेन डिगर्या, ते हा। डोकरी डोकरा पीते ते, पिलेन डिगर्या, ओतीच केला, म पिये वाळ जत्रा जोत्रा मन चालच करता। हा, रे। तो महाराज कुणसो केरो, तू कुणसो केरो। हा। हा, तो लोटा भर पिलेन डिगर्या, होटान बाटी खायन बेठो। अब डोकरी खटले घर, 1.5 किलो वडदे दाळ छोड मेलती। मार मोट बापू बेसते सात वर मुठा वडदे दाळ पराते ना। हा, याडी केला, म तो तोन सस्या दिनो तो तू हाय काय दिनी केला वो हाळीने? काय करू ग बापू केलागो, एक छोयेक मी नायक। हा। म बणायन जाऊची एक, ये जावचे। म करेन जाऊची एक केलागो, ये जावचे। हा। ठीक छ। अब पेना डोकरी डोकरा 2:30 वाजे ते सेरेन 1.25 सेरे। हा। रात भर सोगो। परभाती रामपुरम झाड जायेर छ तो पेना असे काय टमरेळ बिमरेळ स्टील फिस्टील काय कोनी येतो। हा। कासे, पितळे, तांबे असे भांडा येते। हा। मोटो सो लोटा दिटो कासेरो। हा। झाड जाय सारू भरली दोन चलेगो। हा। मचारवाडी परती जान ठाणे झाड बेसगो। हा। પછી होता एक मचारवाडी मा करडी ऊन मारायचं एक लकडी पर। हा। हाव करडी वन दखागी। हा। वतच खडा खोदो। डोकरी सस्या खागी झन केलागो, ई लोटा म खाय सारू निकळा। हा। वठा हावतच खडा खोद दिनो, वो लोटा दाब दिनो, करडी ले दोन घडी गिरा। हा। आणि वो याडीन कच, ये ल याडी केलागो तारो लोटा। या केला, तू आवडा भलो कासेर लोटा लेगो तो। हा। आणि आवडी करडी ले, काय करू बाई केलागो, तो छोयेक मिनारेरो छ। हा। करेन जायची एक आणि ये जायचे। मन तो 12 मिनारेरो। हा। म झाड ले जाऊची एक आणि मार सोबत आवाज करा पडती। हा। कधी डोकरी कच, काय मत कर, ह्या करा तू लोटा ले, म तो सस्या खरा देची। हा, तू बणायस लग, मार मोटो को होटो आस लग तो सस्या बणायन वर ताटे मोहर दिन ते असे येते, करन कसं? याडी बापेरो। अतरा बोलतो मार कुर्सी कार्यक्रम समाप्त करू छु। मार घर कार्यक्रम येवाळो छ, हमार नेम महाराज छ। बस चालेल। वो दुसरं किती?